नमस्कार भाऊ मी राजेंद्र सावंत इथे पाच वर्ष राहतो आहे माडामध्ये विरार स्टेशनला बघितलं तर एक असं रिक्षाचं जाळच पडलेलं असतं म्हणजे पाय चालायला रस्ता नसतो आणि तिथे एक म्हणजे हुकूम हुकुमशाही अशी वाटते असं वाटत नाही की रिक्षा स्टँड आहे ते साठ सत्तर रुपये आम्हाला नॉर्मली एक किलोमीटरमध्ये आमचं माड आहे पण साठ सत्तर रुपये चार्ज करतात आणि शेअरने गेलं तर शेअर स्टँड एकच आहे पण ते म वीस रुपये पर पर्सन असे चार माणसं घेतात म्हणजे हे काहीतरी एकदम बे खरंच एकदम हानिकारक आहे हे लॉकडाऊनही लॉकडाऊननंतर जे वीस रुपये झाले दोन माणसं घ्यायचे ते ठीक होतं पण आता लॉकडाऊन संपून दोन वर्ष झालीत पण तरी पण त्यांनी तो चार चार्ज काही के कमी केलेला नाही आहे तरी आमची अशी मागणी आहे महेरेश भाऊने आमचे बरेच प्रश्न सोडवलेले आहेत आणि परिवहन मंत्री यांना सांगायचं आहे की हे आमचं मागणं आहे त्यांच्या थ्रू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो आहे ते तुम्ही योग्य रीतीने हाताळाल आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यायल अशी तुमच्याकडनं एक आशा आहे की ते मीटर रिक्षा चालू करून द्या बघा इकडचा काय पलट झालेला असेल विरार में जो आप मीटर का रिक्शा ॲक्च्युली जो तेवीस रुपया चल रहा है जब तक इसको आप, आप मीटर का रिक्शा नाही करोगे तो मुंबई जैसा डेव्हलप नाही होयगा और जैसे की ट्रॅफिक जाम बोलो आप स्टेशन से बाहेर निकलोगे एक डिसिप्लिन भी नाही आहे आप देखोगे तो अरे रिक्शा वाले को लिए भी एडवांटेज है उन लोग का एक्चुअली माइंडसेट है कि हम तीन पैसेंजर ले गए नहीं एक्चुअली अगर वो लोग मीटर को लेकर जाएंगे एक एक पैसेंजर या दो दो पैसेंजर वो लोग का रनिंग जो है ना फास्ट हो जाएगा और उन लोगों को वेटिंग करने का जरूरत नहीं है मतलब उन लोग का माइंड एक्चुअली पहला चेंज करना पड़ेगा क्योंकि मीटर रिक्शा कंपलसरी है तो विरार वसई नाला सुपारा बहुत अच्छा डेवलप होएगा महेश भाव मैं महेश बाग से ये मांग कर रहा हूँ नेता को कि वो इधर विरार का परिस्थिति जानते हैं वो कम से कम प्रताप सरनाइक को कान पे डाले भाई इधर तेईस रुपया मीटर का रिक्शा चलना ज़रूरी है और चलेगा तो लोगों का भी फायदा है रिक्शा वाले का भी फायदा है ये प्लीज़ आप ने मयूरेश भाव नेता जो हमारे हैं उनको आप ये उधर तक का परिवहन मंत्री तक का पहुँचाना ये मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ सर वसई विरार में हम सब लोगों की एक ही रिक्वेस्ट है कि जो रिक्शा भाड़ा और शेयरिंग के हिसाब से चल रहा है या मनमाना जो चल रहा है उसके लिए मीटर लगाना चाहिए ताकि सभी के साथ में न्याय हो सके क्योंकि तो आज कहीं पे भी आपको जाना हो सत्तर रुपये अस्सी रुपये एक सौ बीस रुपये ये लोग मनमाना भाड़ा वसूल रहे हैं और जो परिवहन विभाग ने बारह रुपये के हिसाब से इनको लेटर जाहिर किया था उसके अंदर भी नौ रुपये अधिक भाड़ा ऐड किया था उसके बावजूद भी इनका बोलना है कि हम लोगों को परवरता नहीं है इसलिए मेरी गुजारिश है कि परिवहन विभाग से कि आप लोग जो है मीटर यहाँ पे लगाएं ताकि जो रोज़मर्रा की ज़रूरतें हैं हम लोगों को हम लोग जो स्टेशन जाना पड़ता है काम पे जाना पड़ता है उसके लिए रोज़ रिक्शे वालों के साथ में हमारा बहस होता है वो ना हो और ये जो सेवा है वो सुचारू रूप से चल सके सबसे पहले तो ये कि जिसके माध्यम से मैं ये बात अपना पहुंचा रहा हूं श्री मयूरेश वाघ जिन्होंने हर वक्त हम लोगों की मदद की है परिवहन विभाग से भी मैं गुजारिश करूंगा और यहां के जो स्थानीय आमदार हैं श्री राजन नाइक साहब उनका भी मैं रिक्वेस्ट करूंगा कि प्लीज़ इसके ऊपर आप सीरियसली थोड़ा सा ध्यान दें और कोई उचित निर्णय लें ताकि सभी लोगों के साथ में न्याय हो सके रिक्शा भाटा जो इतने आकरले जाते हैं ना ये स्टेशन वरुण सवा किलोमीटर से एका पर्सन से बीस रुपये के आणि असे तीन पर्सन बसवून साठ रुपये घेतात साठ ऐंशी तर ही कुठेतरी थांबली पाहिजे आमची विनंती आहे मयुष वाघ जाताना आमची मागणी एवढीच आहे की मीटर रिक्षा ह्या इथे चालू झाली पाहिजे ठीक आहे जे, जे मुंबई ठिकाणी रोड ठिकाणी भाईंदर ठिकाणी चालू आहे तसं इवन पूर्ण विरारमध्ये मीटर रिक्षा चालू झाली पाहिजे त्याचं कारण असं आहे की लोकांना जर मेडिकलच्या ह्याच्यासाठी पण हॉस्पिटलला जायचं असेल तरी दोनशे रुपये इमर्जन्सी मोजावे लागतात तेच जर लोकांना जर लवकर जायचं असेल तर ते चोवीस पंचवीस रुपयेमध्ये जाऊ शकता मीटरनी आणि सव्वा किलोमीटर दीड किलोमीटरला शंभर रुपये घेतात ग्लोबल सिटीला जायचं असेल तर दीडशे दोनशे रुपये घेतात तर ही कुठेतरी हे थांबलं पाहिजे बहिष्कार याशी आमची विनंती आहे मयुरेश भाऊंला आणि ग हे परिवहन मंत्रींना